अब आ गया है महाबली बली ओजस, मुकाबला करने प्लास्टिक के राक्षस से। जब धरती संकट म होथे, तब ओजस हर जरूर आथे। बचाओ! बचाओ! राक्षस जहां-जहां पहुंचिस, उहां के पेड़ सूखना लगिन, नदी गंदी होगे अउ जंगल के जीव मन मदद बर तरसने लगिन। तभी धरती के पुकार सुन के ओजस पहुंचिस। ओकर धरती शक्ति प्रकृति के रक्षा बर जाग उठिस। धरती के पवित्र ऊर्जा ले ओजस प्लास्टिक राक्षस ल हराइस। कुछे पल म जंगल फिर ले हरियर होगे अउ प्रकृति मुस्कुराए लगिस। याद रखव, धरती के असली सुपर हीरो वो नइ होय जे सिर्फ लड़थे, जे प्रकृति के रक्षा करथे। आप मन घलो प्लास्टिक कम इस्तेमाल करव। धरती बचावव, भविष्य सजावव।